ॿी अहम ख़बर अवां खे ठटो मां ॾींदासीं, जिते बरसाति जो सिलसिलो 4 ॾींहनि खां वक़्फ़े सां जारी आहे, जॾहिं त नाला तार वहण लॻा आहिनि। आम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया, अवां खे अपडेट कयूं पिया बरसाति जी सूरत हाल बाबति। ठटे मां अवां ते ख़बर पहुचाऊं पिया, जिते 4 ॾींहनि खां लगातार बरसाति जो सिलसिलो जारी आहे। वक़्फ़े सां बरसाति थी रही आहे, जॾहिं त नाला ऐं तार वहण लॻा आहिनि। अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया ठटे मां, जिते 4 ॾींहनि खां बरसाति जो सिलसिलो वक़्फ़े सां जारी आहे। बरसाति अञा ताईं थी रही आहे, जंहिं सबबि नाला तार वहण लॻा आहिनि। अवां खे अपडेट कयूं पिया, सिंध में लाॻीतो चौथे ॾींहं बि वक़्फ़े सां बरसाति जारी आहे। ठटे में बि तेज़ बरसाति जो सिलसिलो जारी आहे, नाला तार वहण लॻा आहिनि। अहम ख़बर अवां सां ठटो मां शेयर कयूं पिया, जिते चौथे ॾींहुं बि लाॻीतो वक़्फ़े सां बरसाति जो सिलसिलो जारी आहे। इन हवाले सां असां राब्तो कयो आहे ठटे मां KTN न्यूज़ जे रिपोर्टर महबूब रोही सां। जी महबूब, अपडेट कजो। जी, ठटे ज़िले में अॼु चौथे ॾींहुं बि बरसाति वक़्फ़े सां जारी आहे। ठटे ज़िले जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति जिते किथे घटि त किथे ज़्यादा, पर ठटे जी साहिली पट्टी वारनि इलाइक़नि में ज़ोरदार बरसाति वक़्फ़े सां जारी आहे, जे सबबि ठटे जी साहिली पट्टी वारनि इलाइक़नि, ख़ासि तौर ते मीरपुर साकरो जे साहिली पट्टी वारनि इलाइक़नि में जेका बरसातनि सबबि जेके जाम साकरो आउटफॉल ट्रेन आहे, उन मां निकिरंदड़ 1L ऐं 1R सिम नाला जेके आहिनि उहे ओवरफ्लो थी तारो पार वहण लॻा आहिनि। उन्हनि जी कपनि ते कंधियुनि ते पाणी चढ़ी आयो आहे, जंहिं करे उहे ओवरफ्लो थियण जे करे आसपास जा केतिरा ई जेके ॻोठ आहिनि उन्हनि में पाणी दाख़िल थियो आहे। इतलाह जे मुताबिक़ रतो ख़ान, पीर महमूदानी, अलाइनो ख़ासेली, ईसो दबाई, जामण ख़ासेली, कामू ॻोठ समेत केतिरनि ई ॻोठनि में पाणी दाख़िल थियो आहे, जॾहिं त ककराट जी जेका वॾी एराज़ी आहे, सॼी UC आहे, उन इलाइक़े जे ॻोठनि खे पाणी घेरे वरितो आहे। इलाइक़े वासियुनि जो चवण जाम साको आउटफॉल ड्रेन में पाणी जेका आहे वापसि बैकफ्लो करण जो केंद्र वक़्तु ख़तरो आहे, जंहिं करे उन ओवरटाप जितां थियो आहे उते पंहिंजे मदद पाण त माण्हू उन खे बंदि करण में रुधल आहिनि। ड्रेनेज खाते जी इंतज़ामिया सां ॻाल्हि ॿोल थी आहे। उन्हनि जो चवणु आहे त उन्हनि मशीनरी ओड़ा मूव कई आहे त जीअं रोके सघिजे, ॻोठनि खे बचाए सघिजे, पर 20 खां मथे साहिली पट्टी जा ॻोठ हिन वक़्तु बरसाती सिमनालनि जे ओवरफ्लो थियण जे करे पाणी हेठि अची चुका आहिनि। ठटे शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़ा आहिनि जिते अञा ताईं उतां बरसाती पाणी निकाल न थी सघियो आहे। ख़ासि तौर ते चांग मारो आहे, शेख पाड़ो आहे या आगर पाड़ो आहे, ठटे जे बुखारी मारो आहे, उन्हनि शहरी इलाइक़नि में अञा ताईं बरसाती पाणी बीठल आहे। धारो शहर जी बि सूरत हाल ख़राबु आहे। धारो शहर नंबर 2 जो हिसो जेको आहे उन सॼे इलाइक़े में नियाज़ी कॉलोनी खां वठी ख़लीफ़ा पाड़े ताईं ऐं ख़ासकली मले ताईं उहे इलाइक़ा पाणीअ ठहियल आहिनि, जितां बरसाती पाणी निकाल न थियण करे शहरी परेशानी में वरितल आहिनि। मीरपुर साकरो शहर जा अक्सर इलाइक़ा पाणी हेठि आयल आहिनि, ख़ासि तौर ते तइलीमी अदारा, हाई स्कूल, बॉइज़ हाई स्कूल, नादरा ऑफिस समेत सरकारी ऑफिसूं, POE ऑफिस, उहे सभई पाणी हेठि घेरियल आहिनि। ईअं मजबूरी तौर ते ठटे ज़िले अंदरि बरसातनि जो जेको वक़्फ़े सां सिलसिलो अॼु चौथे ॾींहुं बि जारी आहे, पर बरसाती पाणी निकाल न पियो थिए। जेका इंतज़ामी कोताहियूं आहिनि उहे साम्हूं अचनि पियूं। शहरी इलाइक़नि में पब्लिक हेल्थ खाते जी कारकर्दगी का बहितर न आहे, उते मशीनूं नज़र नथियूं अचनि या उहे सरगर्मियूं अहिड़ियूं नज़र नथियूं अचनि त शहरनि मां बरसाती पाणी निकाल थी सघे। अॻे वक़्तु ड्रेनेज खाते जी जेका आहे उन्हनि जूं कोताहियूं नज़र अची थियूं। ख़ासि तौर ते ठटो सब ड्रेन आउटफॉल ड्रेन उहो गुज़िरियल 2 ॾींहंनि खां ओवरफ्लो करे पियो। गुज़िरियल ॾियारे सिंध जे वॾे वज़ीर बि हुनजो दौरो कयो, सख़्त हिदायतूं बि जारी कयूं हुयूं। उन खां अलावा जाम साको आउटफॉल ड्रेन ते पाणी जो दबाव वधी रहियो आहे, पर उन हवाले सां के ख़ातिर ख़्वाह जेके उपाउ वटि ॾियनि या हंगामी पाणी खे जेको आहे रतो ॾियारण लाइ के क़दम खजंदे नज़र न पिया अचनि, जंहिं करे इलाइक़े वासी ख़ासि तौर ते शहरी इलाइक़ा ऐं हाणे साहिली पट्टी वारनि इलाइक़नि खे बि वधीक ख़तरा लाॻ थिया आहिनि त जेकॾहिं उहे सिम नाला जेकॾहिं ओवरफ्लो थींदा ऐं बैक करणु शुरू कंदा त वरी इलाइक़े में तबाही बर्बादी थी सघंदी। जी महबूब रोही, अपडेट करण लाइ अवां जी वॾी महिरबानी।